सुरुवात म करू। तो सामकेडीर मंदिर बांधे, सरपंच पूरो मंदिरेन ईट दिनो। मंदिर तयार वेगो। सामकेडी नु बोलो, याडी मन बेटा जर दीस, तो तार मूर्ती लाई। सामकेडी प्रसन्न वेगी। पेलो बेटा हुओ ओन भरत। जसी वो मूर्ती लायो, सामकेडी मूर्ती सरपंचेर हातेर छ। अन ओर इलेक्शनेर माई 27 वाया किदो गोरगरीबेरू। 3 महिना प्रचार र। अन प्रचारेरो मेन मनक्या म रू। नवी मेंबरशिप लायो। कई लोक पण कुठे घरे माई, पण म धाडसी रू। मारेन मरेन चमकतो तो कोनी। पण ओर नवी मेंबरशिप लायो। आणि सभा जोन 15 वर्ष सरपंच रकाडो। पण वो इलेक्शन माई गोरगरीबे 27 लोकून वाया करायो। कोनी करून कोच कोनी। आवडा धाडसी मनेर मनक्या रो। खूब निर्मळ मनेर मनक्या रो। कजगो करना कर। म पडो बीमार, मन टीबी वेगी। म एक दिन केशब्या कर भजन बोलो, मन एक भजन बोलो तो मग आपका एक बचूनी मग। तो लागो तुकाराम महाराज मरच। तो मरगी जगो छोरी मोट बळ दुकानदारेन दिनी जगो। 4 वाजता मेलो मार घर। ओर जिंदगी में कनाई हांगोळी कोनी किदो 4 वाजता वो। 11 वाजता हांगोळी करतो तो। पण मार सारू एक दिन 4 वाजता हांगोळी किदो। 4 वाजता हांगोळी करन छोरीन को, बेटा काकान हांगोळी करन बला। मारा बालच करन कर। छोरी आई मन वठाडे टेकडा घर मारो, नानकी झोपडी। काका तोन मारा बाप बलाच कर, कशी तोन मालगा वेळ जारोस कर। बेटा बघ पिसा मिसा काही छेनी मार कन। हा, पिसा पिसा बात छेनी केला हो। तोन आजो कोण कोस केला हो। 5000 कडे बांधताणी मन मालेगाम लेगो। स्वतःला फळ सोडगो। असो उदार मनेर मनक्या रो। काही कोनी किदो स्वतः सोड। समाजेरो काम करू किदो। आणि एक कार्य पार पाडन चलो गो। आणि आज हमरे भाई चलो गो, स्वर्गवासी गो। ई तो हकेर वात छ, जाणो हकेर वात छ। अबे तो हमार प्रत्येक कवि भजन गाय, भगवान चिंतन किदे, म भगवान प्रार्थना करतानी मार छोटे से कार्यक्रम।